आई सीमा, ए सीमा, तो बड़ी कुमाणी होई बेबे, बड़ी जीरी का घास पाड़न लागी। जमाए नी आंदी, जमाए नी संभालदी। ए ईब तो ऐ जे आई हुई, 2 मिनट ऐ जे, काम तो नुए चलता रहेगा और काम तो नुए बनते रहेंगे। फिर बेबे एक बात तो बता दे, नहीं 2 मिनट डट जी तो नू बता दे। आई म्हारे किल्ल्यां में कितना घास चढ़ रहा है जीरी का। अच्छा, ये जाने का चढ़ रहा है। ए बेबे, ओ साचा रोज लड़े सीमा, डेली लड़े बेबे। नू कह खेत में ना जाइए, जीरी का घास ना पाड़िए, घरां पड़ी रहिए। रोज लड़ाई हो म्हारे तो। अर घणी लड़ाई सीमा तन्ने करवा रखी बेबे। आ मैं तो मुँह पे कहा करूँ हूँ। और बखते बिक जे तो घास पाड़न तो इबे कुमाणी होई, तन्ने इबे कुमाण आया है। नू कह सीमा तो महावीर की बहू तो जमा इसी कुमाणी हो रही है, मड़ी ही नी मजदूरी लांदी। बोल्या सारे पड़ोसियां का मजदूरी लागण लग रही, बस सीमा का कोन लागदी। सारे किल्ल्यां का घास पाड़ गया, एक भी किल्ला में देखण ने भी घास कोनी। अर बेबे, म्हारे चढ़ रहा घास, लड़ाई तो आपे होगी सीमा। ए नू कहे जाऊँ हूँ, आज नी तड़का चालूंगी, आज नी तड़का चालूंगी। अर बेबे साची बताऊँ सीमा, मन्ने लागे बेबे डर, डरदी कोन जांदी। और घास पाड़न ने तो सीमा तो के मेरे ते न्यारी कुमाणी है, एक दिन में एक किल्ला का पाड़ दूँ, इतनी कुमाणी हूँ मैं। अर बेबे फिर सीमा डर लागे ए उन ते, उन नागां ते, ए सीधे पैरां में फर्र कर दे हैं। मैं तो पिछली साल गई थी सीमा पाड़न, अर नू तिरदा तिरदा आया, अर दिख्या कोन बेबे, सीधा मेरे पैरां में पड़्या। पड़गी मैं तो बेहोश हो कने, और ठा के ल्याया था ना, लड़्या लुड़्या कोई नी, बस दिख्या ही था बेबे, मन तो टांगां में बड़्या था। ए 10 दिन ताप जाडे चढ़े थे सीमा, नू भी नी बेरा पट्या कड़ै पड़ूं, इतना डर लग गया बेबे। अरे बेबे लागे, लागे, नागां तो डर लागे। बस कर बेबे, नागां की तो बातें ना छेड़े, इब भी डरगी मैं तो। अर पाड़ना तो पड़ेगा, कै दिन टलाऊंगी? ना ए फिर जीरी नी होगी, जीरी के सहारे बैठे हैं। फिर है नी, मन्ने तो एक बात सोची सीमा, और तन्ने तो बता ही दूँ ना, तेरे धोरै ते मेरी बात के आगे जावे है। ए बे, मेरी नणद तो आवेगी रक्षाबंधन पे, वा तो छोड्या कोन करदी थी, वा नू कहेगी रक्षाबंधन पे पक्की आऊँ। फिर मन्ने तो कल फोन कर दिया, मखा नी हफ्ता पहला आ जी और तड़कै नै आ जाएगी ना, देना तो पड़े है, जीरी का घास तो पड़वा ल्यांगे। आ उसती लेके जाऊंगी, आगा आगा राखूंगी बेबे जीरी में, वा कोन डरया करदी। अर खेती उनका कर कोनी रही, म्हारा तो घास पड़वावेगी सीमा, या बात सोची है। हाँ, मेरा दिमाग में आएगी बेबे कल। मखा है नी, तेरी बेबे ने बुला ल्यां, नू बोल्या बुला ले। मखा उनका तो खेती कोन कर रखी, ये आणा नी स्याणा नी, मखा अपना घास पाट जेगा। ए कंधे राजी होगी। नू बोली मैं तो पहला ही सोचूं थी भाभी हफ्ता पहला आण की, अर तन्ने कह दिया तो और भी बढ़िया। नू बोली पड़वा दूँ, मेरी नणद इसी है सीमा। रोज का 2 किले पड़वा ले, चाहे खेते में रह के जाओ, बस चाह पाणी प्याए दे जाओ उसती, अर रोटी ओड़े पहुंचा दे, ए, वा तो नू पाड़े गदागद। आह, वा किसकी डर थी? सांप तो डर नहीं, नाग तो डर नहीं, बघेरा तो डर नहीं, ये क्या है तो कोन डरती, उसती कोन लग गया कदा डर। मैं हूँ डरपोक तो ए, बताऊँ हूँ नी, डर लागे। अर फिर मैं भी स्याणी घणी हूँ, सरै सरै के पड़वा ल्यूँगी। और नू कहूँगी, तेरे खातर ताती ताती रोटी पो ल्याऊँ। ए, घर आए एंडे जाऊँगी, एक बार खेत में जाऊँगी, एक बार दिन नू ए पूरा कर दूँगी। सही सोची होगी सीमा। अरे वे सोचनी पड़े, ये नाग है नी, ये सांप जीरी आले, ए, ये बेरा नी के के सोचवा दें। अर लड़ाई ना, आज तो है नी खुश होके जा रहा है। मन्ने नू कहा है, मखा खुश होके जा खेत में, बोला हो रहा है, मखा तड़कै नै आओगी तेरी बेबे। मखा इतनी साफ कर द्यांगे जीरी ने, एक भी पेड़ा नी पाओगा टोया। जमा खुश होके गया और मेरी सासू भी खुश होगी। मखा अच्छा देवांगे। बेबे सीमा, वाए बात है, दो दिन दी चार दे द्यांगे सूट। और ये सारे मजदूरां ने भी तो देण लग रहे हैं बोली, 400 में, 500 में, नू जै हैं जीरी का घास, और पाड़दे भी कोनी, आधा तो पैरां तले दाब दे हैं। और कवा था तेरा जेठ है, बोल्या नू दाब दे हैं पैरां तले, दूसर कोन पाड़दी, मोटा मोटा तो पाड़ दे हैं, नन्हा नन्हा छोड़ दे हैं। और बेबे छोरी तो हनी बाडत है, भाई का किल्यां का घास पाड़ेगी ना। बेबे के नू सोच्या करे, बेबे तो नू ए सोचा अच्छी फसल है, अच्छा देगा, हैं। ऊँ भी देने हैं बेबे रक्षाबंधन पे, फिर नू है दो फालतू दे द्यांगे, ए वा कूदती जाओगी, खुश हो जे। एक सूट फालतू दे दिया नी सीमा, म्हारी नणद तो बेबे मेरी तो उसे में खुश हो जे। और सही कहूँ सीमा, क्यों दुखी हो रही है, तेरा 1-2 किल्ला रह रहा है नी, बोली, 2-3 दिन पहला बुला ले रक्षाबंधन तै, मैं तो खुश हो जाएगी, भाभी ने रक्षाबंधन पे बुला ली, हैं, और मैं छोरी ने दान हो जाएगा। बोली, बुलानी चाहिए रक्षाबंधन पे। अर बेबे अपना काम समय। उनका मान बढ़े, नु कहें, "देख भाई भाभियां ने रक्षाबंधन पे बुलाई, मैं तो आई ए केड़ा बुला ल्यूँ हूँ।" पिछली एड़ी तो बेबे खेती थोड़ी ये कर रहे थे, उनका भी पड़वागी थी घास। फिर जै तो मेरा दिमाग में आई, मखा तेरी बेबे ने बुलाऊँ, मखा ले आऊँगी बेचारी ने 2-4 साल। ये ओड़े नु कहें, "इसकी भाभी तो भाग आली है सासरे, आई गेड़ा रक्षाबंधन पे बुला ले।" बोली, "या बिदाई करवानी भी जरूरी है ना बेबे?" सीमा, आपे हाँ बिदाई के भूखे, तू हो या ना हो, मैं हूँ बेबे। आपे जमा बिदाई के भूखे ना, ए बिदाई हो, इस तो ऊपर के हो है सीमा? हाँ, सोच ले भी, जांदे फोन मारिए बोली। ए, तड़कन तो आए लेगी, तारी के भी कोनी आना से आना। और बोली, बेबे तो ये बात बढ़िया बताया करे है। अर बेबे, सारा दिन मेरे तो मन में ये आ जाओ, जीरी का घास कुकर पाटे, जीरी का, जैसे मेरे दिमाग में आएगी, ये नाग, सांप बगेरे, बोली बेरा नी के के सुसु है जे। डर साचा बोला झगड़ा झूठा। डर लागे बेबे, जमा लागे। मन्ने तो होनी चाहे, आए सांप का इसी बात कहने लग रही, के छोटा और के बड़ा, चाहे दिख जावे बेबे, उसते भी डर लागे। और मन्ने तो नू भी हो ऐसी माँ, कदे छोटे छोटे तो कदे तले तले खा ले बेबे, उए डरूँ मैं तो। इतनी लुगाई घास पाड़े हैं, इन्ना को लगदा बेबे, मन्ने लागे, जमा डर लागे सीमा, कसूता है डर। और बेबे बिग जिसमें ले काम मैं भी करूँ हूँ, और आज तो कर ल्यूँ आपे, तड़का तो नणंद आ जाएगी। हफ्ता 10 दिन तो जमा आराम तै कटेगा। ए, वा तो घर का भी करवावे, बैज बैज के करे घर का भी चाहे चाहे। नुए कहना है, एक बार नू कहूँगी नी, किसा सूट ल्याऊँ री नणंद, किसा चल रहा, उसे मैं खुश, जो मैं खुश खिल जे। हाँ, देख ले बेबे, म्हारी छोरी तो इसी है। और ये हफ्ता 10 दिन सुथरा कटेगा।